बे काम करे सै चाले का संगी। रहो हिंदुस्तान आबाद, ना हीणे पाले का संगी। क्या बात है। तेरी ठाडी भरी दुकान तू कुंजी ताले का संगी। लिया नगर मदीने जन्म गोत गठवाले का संगी। क्या बात है। गुरु धनपत सिंह निदाने का भी लेगा गुरु संभाल। बनवारी लाल मदीने का तेरी घड़ दे तुरत मिसाल। नगर निदाने साथ चाल, तने तुरत सवाल दिखा दूंगी। जड़े 20 जिल्यां के संगी झुकते उड़े गुण का ताल दिखा दूंगी। क्या बात है। भजन सोरठा छंद बने कवियां की चाल दिखा दूंगी। गुरु धनपत सिंह की सेवा में बनवारी लाल दिखा दूंगी। उड़े नई नई रंगत कली काफिये तुरत ढले उस ठप्पे में। क्या बात है। तेरे राजपाट ने कौन संभाले, बिगड़े काम बुढ़ापे। फिर 12 बजे रात के यमदूत उठा के भागे। धर्मराज के पेश करया, बयान होने जब लगे। स्वर्गपुरी में लंबर पड़ गया, भाग अगत के जागे। और चरण पकड़ के बैठ गए उड़े जमुआ धनपत पागे। क्या बात। इस रण सिंह भी ठेस लगी थी बालकपण की यारी। और सामण बदी नौमी बुधवार ने स्वर्ग। धरू भगत था 5 वर्ष का, पिट छित घर ते बाहर होया। नारद मुनि गुरु फेट गए, पढ़ के मंत्र तैयार होया। लेके नाम गगन में पहुंचा, माया पे सवार होया। कह बनवारी भगत जगत में अपना जख्म जिगर का सीते रहे। सप्तऋषि वेद व्यास भक्ति का रस पीते रहे। बुगद्यालक महाराज महात्मा अष्टावक्र के जीते रहे। अरे घमंड करणिया कुंभकर्ण रावण अहिरावण मर गए। क्या बात है। दुनिया में लोगो राम भजनिया तर गए। तर गए। अच्छा, आपने भी गाया गली कदे? नहीं, मैंने गाने का शौक नहीं करा कभी। यादगिरी करी? यादगिरी में भी कविता करता हूँ, कविता बनाते हैं हमारे तकरीबन राय जी, धनपत सिंह के भी और बनवारी लाल जी के भी किस्से याद हैं हमारे। अच्छा, आपने कितनी की लिखी? हमने भी 10-20 गीत लिखे। तो इसका मतलब कि मदीना न वरदानी है, कि वरदान के जो हमारा मदीना गांव है, ये कवियों का खेड़ा है। अच्छा। सबसे पहले हमारे दादा थे चंदन मीर। चंदन मीर? हाँ जी, उन्होंने सांग पार्टी बांधी। आपके सगे दादा? हाँ, दादा थे। अच्छा। इसमें दादा का भाई था, समझ लो, सगे। सही, नहीं, बिल्कुल हो गए। शुरू में धनपत सिंह उसके शिष्य बने थे, हमारे दादाजी के। चंदन मीर जी। चंदन मीर यहाँ के। फिर हमारा है पंडित हरिराम जी, बहुत अच्छे कलाकार थे। बिल्कुल। अच्छी कविता करा थे। महाशय रण सिंह जी होए, मास्टर लीलाराम। हरिराम जी के शिष्य। हाँ, मास्टर लीलाराम बहुत ही अच्छी कविता करते हैं। क्या बात है, कमाल। एक नंबर की। बिल्कुल। और जी सूरजमल है एक चमारा में, वो था, एक दुलिया धानक था। बाकी मैं महावीर बनवारी लाल का लड़का, कविता हम भी करते हैं। तकरीबन हमारा कवियों का खेड़ा है। बिल्कुल है, इसमें कोई शक ही नहीं है। हर एक बात की परख करते हैं। अच्छा। महाशय हरिचंद थे, पंडित जी, वो जगदीश के चेले थे। हाँ। इसी गांव से, मदीना? इसी गांव से, मदीना से। पंडित जगदीश जी आचरण वाला के शिष्य है? हाँ जी। पंडित हरिचंद जी। बिल्कुल जी, बिल्कुल। अच्छा, अच्छा, मान लो आपके जो किन किन की याद है भाई, जितने भी ये कवि गिणाए हैं, हाँ। इनमें किन्ने, किस किस की याद है? जैसे मास्टर जी हमारे लीलाराम हैं, इनकी कविता भी याद है हमारे। सुनाओ। महाशय रण सिंह जी याद है। एक रण सिंह जी ने बनवारी ठेल गुजरे, उस टाइम उसका मृत्यु का भजन बनाया था। अच्छा, वो उसके अंदर सारा हवाला खोल दिया भाई, कैसा था, कैसा चरित्र था, कैसे सांग करे इसने। सुनाओ। ओ महाशय जी रण सिंह जी की बना उठाओ। और बनवारी जी के ऊपर। हाँ जी। 3 अगस्त सन 83 को शोक होया बड़ा भारी। सामण बदी नौमी बुधवार ने होया स्वर्गवास बनवारी। भोली शिकल और आत्मा सादी, ना दिल में पाप था। उसके दो माँ जाए भाई, तीन बेटियां का बाप था। संध्या समय दो घड़ी भजन करता चुपचाप था। ज्ञान ध्यान सच्चा हृदय में न्याय इंसाफ था। गाम गुआंढ रिश्तेदारां को था सच्चा हितकारी। सामण बदी नौमी बुधवार ने स्वर्गवास बनवारी। क्या बात। चार खूंट में घूम घूम करया रोशन गाम मदीना। कविता के रूप में बना दिया सच्चा धाम मदीना। उसके ऊपर रजू रहा था सुबह शाम मदीना। इब ज्ञान गुणा ने याद करेगा उम्र तमाम मदीना। कोई सेंदक कोई लुक छुप के न रोवे से नर नारी। और सामण बदी नौमी बुधवार ने स्वर्गवास बनवारी। कदे स्कूल गा ने त्यार सौ सौ के जोड़ करे था। छाती में हाथ मार के दंगल में तोड़ करे था। जो सांगी घर भाया उसकी ढीली मरोड़ करे था। बिकट काफिये अधर छंद धर सही निचोड़ करे था। बालकपण में सतगुरु जी की कर ली ताबेदारी। और सामण बदी नौमी बुधवार ने स्वर्गवास बनवारी। मिली ठेल की पदवी उसने, नगर निदाने पास होया। फिर कवियों का सत्संग हो गया, हृदय में प्रकाश होया। 40 साल तक करया तजर्बा, गावण का ढंग खास होया। फिर गहराई में पहुंच गया, कुछ प्रमाणिक अभ्यास होया। वेद शास्त्र कुरान पुराण क्यों नकल तार गया सारी। क्या बात। और सामण बदी नौमी बुधवार ने स्वर्गवास बनवारी। एक साल तक रोग शरीर में दूणा बढ़ता आवे था। वो मेडिकल में दाखिल हो गया और जीना चाहवे था। पर काल कसाई सिर पे बैठा उसते भय खावे था। बार बार अपने चेल्यां ने न्यू समझावे था। अरे इस बेड़े ने पार तारियो से इसमें इज्जत म्हारी। सामण बदी नौमी बुधवार ने स्वर्गवास बनवारी। क्या बात। फिर 12 बजे रात के यमदूत उठा के भागे। धर्मराज के पेश करया, बयान होण जिब लागे। स्वर्गपुरी में लंबर पड़ गया, भाग अगत के जागे। और चरण पकड़ के बैठ गए, उड़े जमुआ धन पत पागे। क्या बात। इस रण सिंह के भी ठेस लगी थी बालकपण की यारी। और सामण बदी नौमी बुधवार ने स्वर्गवास बनवारी। क्या बात है। हमारे कवि महाशय रण सिंह जी हुई। बिल्कुल। हाँ। इनका और भी है कोई भजन याद? बन्यू तो जी, छोटे मोटे पा जाने। अच्छा, आपने कितनी कविताएं करी हैं? हम तो इसे मतलब 10-20 गीत बनाए हैं हमने। अच्छा, न्यू किस्से, कथा? विषय होना चाहिए ना, विषय के ऊपर जो भी बनता है, विषय के ऊपर बनता है। बिल्कुल। हमारे को विषय चाहिए, कवि को विषय चाहिए। बिल्कुल सही। जो भी बनता है, विषय पे बनता है। बिल्कुल। कोई आपका सुनाओ, बढ़िया है। इब जैसे मैं एक जगह जा रहा था, बल्कि हमारे जो मेरे बाप के चेले थे, वो सांग कर रहे थे सटे गुहाणा के अंदर। तो मैं भी चला गया, उन्होंने नजर करी मेरी तरफ, बोला, "भाई महावीर को बुलाओ, गुरुजी का लड़का है।" उन्होंने ऐसा करया, स्टेज पर कुर्सी बिछा दी, कुर्सी पे बिठा दिया मैं। मेरा उन्होंने पैसों से मान सम्मान किया, किसी ने 100, किसी ने 200। मन्ने शर्म आई जी, अरे तू, मन्ने मतलब गाना कम आता है, बनवारी लाल का लड़का होते हुए तू गा नहीं सक्या। फिर मैंने पिताजी मन मन में याद करे, मैं जो पिताजी की रखियो इज्जत को। खड़्या होते तुरत पा बनाया मैंने एक भजन। मेरा रख दिया आदर मान, बने रहो इंदर और बलवान, जगत में नाम रहे थारा। यानी कि अपने चेल्यां की बड़ाई की। मेरा रख दिया आदर मान, बने रहो इंदर और बलवान, जगत में नाम रहे थारा। जितने चेले मेरे बाप के, सारे मौज उड़ा रे। बिकट काफिये अधर छंद सही, लय सुर के मां गा रे। पा रे हरियाणे में नाम, इनका खास बिटाणा गाम, ज्ञान ले लिया सारा। क्या बात। जगत में नाम रहे थारा। एक मांगे राम है न्यारा चेला, जो सब कुछ सिर पे ठा रहा। गौ माता की सेवा करके टूक बखत पे खा रहा। इसने जाणे गाम और शहर, यू माणस कोन्या गैर, पर इसका गर्म रहे पारा। क्या बात। जगत में नाम रहे थारा। झम्मन रांझा बालक श्याम, रहे बांध पार्टी सांग की। सृष्टि माता प्रगट होती, बात मिले हर मांग की। ज्ञान की होती है करामात, इनकी खाली कोन्या बात, ज्ञान की बहती है धारा, जगत में नाम रहे थारा। महावीर सिंह बनवारी लाल का, सिर पे रहता हाथ। सेवा का फल मेवा होता, झूठी कोन्या बात। साथ में रहते जमुआ मीर, वह तुरत मनावे धीर, हिंद का ला दियो नारा। क्या बात है। जगत में नाम रहे थारा। क्या बात है। उनकी बड़ाई की, तुरत में उसाण दे दिया परमात्मा ने, गुरु जी की मेहर होगी। बिल्कुल, बिल्कुल। हाँ जी। सारी दुनिया का अगर हथियार उसाण का, हाँ, उसाण का हथियार हो, बिल्कुल सच्चाई। अच्छा, जो राय जियों के मान लो शिष्य हुए हैं, हाँ। राय जियों शिष्य में कितने शिष्य राय जियां के हैं कि जिन्होंने मान लो भाई अपना बेड़ा बांध के अपनी कविताई भी करी है, राय जियों की भी गाई है, कितने शिष्य हुए राय जियों के? सबसे पहले तो जैसे चंदन था। चंदन। मतलब धनपत सिंह के बताऊं, बनवारी लाल के बताऊं? नहीं, धनपत जियां के। धनपत जियां के। सबसे पहले चंदन मीर होया है, मदाने का। फिर श्याम, बनवारी ठेल, चंदगी राम, मुंशी राम, एक चाणक था कंझोले का। इन्होंने सभी ने बेड़ा बांधा है। हाँ, इन्होंने सांग पार्टी और इन्होंने खुद के भी सांग करे हैं खुद सबने। के भी सांग करें। एक बंदा मीर है जो पाकिस्तान जा रहा है। हाँ, बिल्कुल जा रहा है। हैं? महम से था जो। महम से था तो। वो धनपत सिंह के शिष्य, बहुत अच्छी कविता करते हैं। राय जी धनपत सिंह की छाप लगाते हैं वहाँ जाके ना। और इसके सांग करते हैं। अच्छा, बनवारी जियां ना बस धनपत जियां की और आपकी ये गाई? हाँ जी। और किसी की नहीं? और किसी की नहीं गाई। भाई, अपने उनके घर की पूंजी बरती है, हैं। बनावट की है, और राय जी धनपत सिंह जो की। इनके दादा गुरु थे जमुआ मीर जी, हाँ जी। वो भी कवि थे? वो महाकवि थे। अच्छा। एक तो होता कवि, वो थे महाकवि। उसकी कविता तो लाजवाब। कोई है याद उनकी? हाँ, काफी है। सुनाइयो जी को जमुआ मीर जी की। जैसे, ले डिगर परम प्रकाश की जब लो में लो मिलती है। हाँ। ले डिगर परम प्रकाश की जब लो में लो मिलती है। क्या बात है। कुंडली हटा दे नामुनिपुर से, सुषमना द्वार खुल जा धुर से, जा बूझ किसी पूरे सतगुर से। जै करना चाहवे आशिकी फिर गगन सुधा झिलती है। क्या बात। जब लो में लो मिलती है। क्या बात। लय बख्शेश खखरसा सुआ अधंतु, नर विकल्प समाधि के त्याग विघंतु, शुद्ध चित लाए एक लगंतु, व्याधा मिटे जन्म और नाश की, लो अचल नहीं हिलती है, जब लो में लो मिलती है। क्या बात। छह चक्कर 16 आधार तू है, नौ लक्ष आकाश विचार तू है, सरभेद 29 निहार तू है, तने खबर मिले खुद खास की, माँ मरे पे धी खिलती है। क्या बात। जब लो में लो मिलती है। एक कुमार ऐनसा किरतू, दर दर में मत बन बेदर तू, जमुआ ले मांगे से बर तू, मिले सनद मिडल पास की, नहीं नुगरों की पिलती है, जब लो में लो मिलती है। क्या बात है। अच्छा, जमुआ मीर जी सांगी थे या फिर भजनी थे? कविराज थे, वो भजनी थे। अच्छा। मतलब शब्द रूपी बना करते, ज्ञान की भी बना करते, भजन भी कर लिया करते, कवि थे वो, कविराज थे। जमुआ मीर जी कितने शिष्य हुए हैं? उनके काफी हुए हैं। कौन कौन? सबसे पहले तो धनपत सिंह थे, एक बंदा था बड़े का, वो था। झंडू मीर भी मतलब दादा जमुआ का शिष्य था। नहीं, झंडू मीर तो मानसिंह जी बताऊं, बाद में बने हुए। जावली वाले। सबसे पहले, हाँ, सबसे पहले जमुआ मीर के चेले बने थे वो। अच्छा। हाँ, कोई ऐसी बात आ गई, बहसबाजी हो गई, उन्हें उनका नाम छोड़ दिया। बाकी जमुआ मीर के शिष्य थे वो। और भी जैसे एक धनपत जी की कविता में उन्होंने जिक्र करा क्या, मामन बंदा बनवारी। मामन बंदा बनवारी, तबीयत देसा की खिली। प्यारे करमू धनपत सिंह मस्ता जोड़ दे कली। क्या बात है। चली चेल्यां की जोग जमात, वा टोहण जमुआ मीर चली। दूध का बेला ले लिया हाथ, मिलण पाली तै हीर चली। अच्छा, जो जमुआ मीर जी के जितने भी शिष्य हुए, सभी ने सांग करे? हाँ, तकरीबन सांग करे उन्होंने। सारे ने? सांग भी करे हैं, कविता भी करी है। अच्छा, राय धनपत जियां की कोई बात याद हो? हाँ। सुनाओ। जैसे जवाब रास्ता नहीं मिले, कोई सी बात फै जाएगी। क्या बात है। और कोई भी कवारी कोन रही, बता तू क्यूकर रह जाएगी। उत्तम खेती कठिन चाकरी भीख न दान कहें सैं। सबसे ऊंचा गृहस्थ आश्रम वेद पुराण कहें सैं। पीर फकीर और देई देवता संत सजान कहें सैं। अगत जगत और मोक्ष बिगड़ जा, बिन संतान कहें सैं। उन्हें नहीं स्वर्ग में जगह मिले, वा जाते तै जाएगी। और कोई भी कवारी कोन नहीं, बता तू क्यूकर रह जाएगी। क्या बात। एक रघु की बेटी चंद्रवती कवारी घरां रही थी। मात पिता और घर कुणबे ने ब्याह की बहुत कही थी। सखी सहेली साथ में मिलकर नदी पर नहाण गई थी। कवारी का होया नाश, खेत के नाश में कसर रही थी। क्या बात। को बहता फूल सूंघ लिया ठागे, इसी धार बह जाएगी। कोई भी कवारी कोन नहीं, बता तू क्यूकर रह जाएगी। वशीकरण मंत्र कुंती ने दुर्वासा पे ध्याया। वशी के मंत्र भूत हुए फिर सूरज पे आजमाया। विधि पूर्वक सिद्ध करके फिर सूरज सामने आया। कवारी ने दिया कर्ण जाम, न्यू लिखा लेख में पाया। कह धनपत सिंह उस कुंती ज्यूं, हया शर्म बीच गह जाएगी। क्या बात। और कोई भी कवारी कोन रही, बता तू क्यूकर रह जाएगी। क्या बात है, कमाल। अच्छा, और हो को राय साहब की है? और बतेरी है राय साहब की। जैसे एक है, वेद शास्त्र धर्म कर्म तै कौन नटण लग गया। क्या बात है। सीणी सापण बीर बिराणी तै कौन नटण लग गया। एक कुशध्वज की थी वेदवती, वा तकली रावण ने। बनते तपती केस पकड़ के चकली रावण ने। जन्म दूसरे मैं मारूं उस बेअकली रावण ने। जन्म दूसरे वा सीता बनगी, घर रख ली रावण ने। 20 भुजा 10 शीश कटे, न्यू कौन कटण लग गया। सीणी सापण बीर बिराणी तै कौन हटण लग गया। द्रौपद पहुंची विराट भूप के दासी लाई थी। कीचक ने ली देख ऊत ने लगी अंगाई थी। ओ बोल्या मेरी बहू बणे ने, न्यू बात चलाई थी। फिर भीम बली ने पता लग गया, गदा उठाई थी। और 106 का नाम मिट्या, न्यू कौन मिटण लग गया। और सीणी सापण बीर बिराणी तै कौन हटण लग गया। हाँ, तीसरी फिर, इंद्र शिशि मिले आपस में कुबध कुमाई थी। मुर्गा बन के बांग विप्र ने धोती ठाई थी। गंगा सोवे नग्न उघाड़ी लख शरमाई थी। दी भीजी धोती मार चांद के लागी स्याही थी। और इंद्र जी का मान घट्या, न्यू कौन घटण लग गया। सीणी सापण बीर बिराणी तै कौन हटण लग गया। जहर मंगा के खा ल्यूंगा तेरा भोजन खाण तै। मैं मिलकर राजी कोन्या तेरे किसी डाण तै। कुएं में डूब के मर ज्यांगा तेरे धोरै आण तै। कह धनपत सिंह राजी रह आठों पहर गाण तै। घरां टोक चाहे टोक घेर में गाण तै कौन नटण लग गया। क्या बात है। सीणी सापण बीर बिराणी तै कौन हटण लग गया। क्या बात है, कमाल। अच्छा, जो धनपत जी शिष्य हुए बंदा मीर जी महम से, हाँ जी। उनकी कोई? उन्होंने लिखा, एक बनदेवी बनाई थी। बन ज्या न यारी मेरा हंस के न बोलिए, और बन के बराती मेरी गेल गेल हो लिए। चांदणा सा होया मेरे देख के न गात में, चालिए रे नाथ जी ना नाटिए बरात में। चाल के न आगे तो अपने सारे दुख रो लिए, और बन के बराती मेरी गेल गेल हो लिए। चौथी कली सुनाता हूँ। पास के मां देखो धनपत राय की तस्वीर है, जनाबगी में हाजिर जिसका नाम बंदे मीर है। आके ओकाड़ा अपने चेले ने टोह लिए, और बन के बराती मेरी गेल गेल हो लिए। हो लिए। अच्छा, जिस टाइम पर बंदा मीर जी गए, पाकिस्तान चले गए थे, पाकिस्तान में गए। 47 में चले गए थे वो। ओकाड़ा उड़ै आवे है। हाँ, मुल्तान ओकाड़ा। हाँ। अच्छा, तो इधर से जाने के बाद में, हाँ। भाई, उरे यादगिरी थी बस। हाँ, उन्हें सांग करे और बनावट भी की। खुद की भी बनावट। खुद की भी करी, राय धनपत सिंह की भी सांग करी उन्होंने। जो याद थे, पर वो ही जाके उड़े करे। हाँ, हम वही करे। क्यों पार्टीशन तो पहले जो हो लिए पास में, वहीं रहे, क्यों बाद में तो कोई साधन था ही नहीं मिले के जाने का। हाँ, अच्छा कलाकार था, बढ़िया गायक। बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। अच्छा, जो जैसे भाई राय साहब जी ने भी सांग लिखे। धनपत, बनवारी लाल जी ने। और नहीं, राय साहब ने भी लिखे और बनवारी जी ने भी लिखे। हाँ, हाँ। तो जो राय साहब जी ने जितने सांग लिखे, उनकी टक्कर में कोई बना, मान लो भाई बनवारी जी ने? हाँ, बनाया। जैसे उन्होंने बनाया था बनदेवी। बनदेवी धनपत जी ने बनाया। हाँ, इन्ना बना फिर कांता देवी, यानी कि टक्कर का सांग है बिल्कुल। सेम कथा है? सेम कथा। अच्छा। एक सी स्टोरी है। कोई रागनी हो? रागनी है। जैसे वो लड़का आवारा हो जाता है पूर्णिमा। अच्छा। आवारा हो जाता है, वो अपने मालिक के सामने कहती है कि लड़का आवारा हो चुका है। शिकायत की उसके आगे। फिर वो लड़का भी आ जाता है। बाप बेटा सामने खड़े हो जाते हैं। उसने उसको डांटा, डांट मारी इसके ऊपर, पिताजी मेरी गलती हो गई, मेरी बात सुन। वो पूर्णिमा सुनाता है। बाप के आगे खोट पहुंच गया, बोल्या नहीं अकड़ के। मेरा कर दे माफ कसूर पिता, खड़्या हो गया कान पकड़ के। पांडव पहुंचे लाखामंडल में, वा रात याद आगी। गा चक्रव्यूह में अभिमन्यु, वा बात याद आगी। भिलनी के बेर खाए रामचंद्र नै, वा जात याद आगी। भिलनी के बेर खाए रामचंद्र नै, वा जात याद आगी। भृगु नै मारी कृष्ण कै, वा लात याद आगी। घणी कहण की नहीं जरूरत, मेरे बोल कालजे रड़कै। कर दे माफ कसूर पिता, खड़्या हो गया कान पकड़ के। संसरा बाहू का जमदग्नि का ईमान फैल हो गया। इंद्र कै नाहुक सुधा जुबान फैल हो गया। अत्रि के घर ब्रह्मा विष्णु का ज्ञान फैल हो गया। गौतम के घर चंद्रमा का ध्यान फैल हो गया। जीत मार चाहे लिखो दसोटा में, चाल्या जांगा तड़कै। क्या बात। मेरा कर दे माफ कसूर पिता, खड़्या हो गया कान पकड़ के। नंबर 3, कमध कला पे दुर्वासा कमकूत कुहाया था। विश्व मोहनी पे नारद जी बुरा पूत कुहाया था। गोरां गेल्यां शिव जी, पार्वती पे महादेव अवधूत कुहाया था। रुक्मण गेल्यां कृष्ण जी घणा ऊत कुहाया था। जैसे ऊखां गेल्यां गया अनिरुद्ध हाथ हथकड़ी जड़कै। मेरा कर दे माफ कसूर पिता, खड़्या हो गया कान पकड़ के। बेरी आली का सिद्ध पर्चा प्रचंड हो गया। बनवारी लाल बुरी करणी का दंड हो गया। जिसनै दसवां द्वार कहें सैं फैल ब्रह्मंड हो गया। मेरे मात पिता के आगे उजागर फंड हो गया। ये मुश्किल पैंडा छूटेगा किते धरती के मां बड़कै। क्या बात है। मेरा कर दे माफ कसूर पिता, खड़्या हो गया कान पकड़े। और भी कोई इस साइड, मान लो भाई, टक्कर का सांग बनाया हो जी सा? एक राजा अनंगपाल बनाया, बहुत बढ़िया किस्सा। उनका कौन सा था? उनका था वो दूसरा। धनपतियां का? हाँ, हाँ। अच्छा, कोई बात सुना फिर अनंगपाल किस्से की। अनंगपाल की सुनाता हूँ। तो रानी कहती है महाराज तै, महाराज, म्हारे लड़की लड़की है, लड़का नहीं है, आप दूसरी शादी करा ले। बोले, "अब शादी करने की उम्र नहीं है, मरवाओगी बुढ़ापा में।" बोले, "महाराज, तेरी सेवा कौन करेगा?" तो रानी कहे राजा के आगे, "तेरी मिचगी आंख नशे में टुल्ल, क्यों राजी हो रहा आपे में? तेरे राजपाट ने कौन संभाले, बिगड़े काम बुढ़ापे में? जब चंदन चौकी पर बैठे, कौन सा स्नान करा देगा? अतर फलेल रमा बाळां में, तने कपड़े कौन पहरा देगा? भोजन जीमे बाल करण ने, किसने पास बुला लेगा? तेरा कोई भी हुक्म नहीं माने, प्यास पे मान मरा लेगा। यू कागज पाट दूर उड़ जा, जो भरी हवा लिफाफे में। तेरे राजपाट ने कौन संभाले, बिगड़े काम बुढ़ापे में। तेरा सिर रोलूं और मुट्ठी भर दे, कोई इतनी राड करे कोन्या। तोशक तकिए दरी गलीचे, को बिस्तर झाड़ करे कोन्या। बेटे आले लाड करन को आगे नाड़ करे कोन्या। तेरा सब धन लूटण आले हो जा, को घर की बाड़ करे कोन्या। तू बिना औलाद्यां मान्या जा उस धर्मराज के छापे में। तेरे राजपाट ने कौन संभाले, बिगड़े काम बुढ़ापे में।" कहने लगी, "दो कली तेरे दुख की है और दो कली मेरे दुख की है। वो कुणसी है? कदे पीली आली तीळ पहर में बडबेरी सी हाली ना। सिर पर टोकणी बंटा धर के जे जलवा पूजण चाली ना। जो थाली बाज के खाया करें वा गूंद पंजीरी खा ली ना। मेरी सारी मन की मन में रह गई, मेरे गात पर लाली ना। बेटे की कोली भर के कदे सोई कोन्या जापे में। तेरे राजपाट ने कौन संभाले, बिगड़े काम बुढ़ापे में। नगर निदाने साथ चाल, तने तुरत सवाल दिखा दूंगी। जड़े 20 जिल्यां के सांगी झुकते, उड़े गुण का ताल दिखा दूंगी। क्या बात है। भजन सोरठा छंद बने, कवियां की चाल दिखा दूंगी। गुरु धनपत सिंह की सेवा में बनवारी लाल दिखा दूंगी। उड़े नई नई रंगत कली काफिये तुरत ढले उस ठापे में। क्या बात है। तेरे राजपाट ने कौन संभाले, बिगड़े काम बुढ़ापे में। अच्छा, एक किच्चक वध की सुना रहे थे आप वो। हाँ जी। वो सुनाओ पूरी। वो सुनाते हैं। वो सैलंधरी थी जो, उसको हुक्म देती है। क्या नाम था उसका? किच्चक। द्रौपदी को देती है। अगर जाओ, मेरे पेट में दर्द है, मेरे भाई के पास जाओ और मेरे लिए मदरा की बोतल लाओ। वह चली गई। द्रौपदी की नीत थी बहुत बढ़िया, वो पतिव्रता औरत थी। सही। वो था निकम्मा। तो वो अपने विचार उसके सामने प्रकट करती है। अक तेरी बहाण बीमार पड़ी, तू कीचक लिए संभाल। हाथ पकड़ लिया उसका। न्यू बोला, लोट बैठ आराम आनंद कर, साफ जाण की टाल। अर एक मदरा की बोतल भर दे, मन्नै जरूरी जाणा। लोट बैठ आराम आनंद कर, ओटूं तेरा उलाणा। रे मैं मजदूर बिराणी नौकर, मेहनत करके खाणा। न्यू बोला, बण कीचक की नार परी, कर बहुआं कैसा बाणा। न्यू बोली, तू बेमतलब की बात करे, तेरे सिर पर नाचे काल। मेरे मारण आला जाम्या कोन्या, सुरग मिरत पैताल। अर एक मदरा की बोतल भर दे, हाँ भर ले चै नाट ले। बण कीचक की नार चै मेरी खाल का बाण बाट ले। तेरा मन बेकूफ नहीं काबू में, तू पकड़ के डोर डाट ले। न्यू बोला, इसी बहू के धोरै छोरे भूखा भी रात काट ले। तू बिन आई में मारया जा हो इश्क बुरा चंडाल। न्यू बोला, पंखा ढोल जमा दे, एक बागै धर दे थाल। फिर समझाती उसको, अरे बुरी बात का बुरा नतीजा, तन्नै खबर मिले धुर की। हो 106 रंग तिरिया में तेरी बेमतलब घुर की। इसा जेंटलमैन नहीं काबिल मैं अमरीका तुर्की। पी के देख शराब खिले तेरी आंख्यां की सुर्खी। न्यू बोली, पांच पति सै गंधर्व मेरे, तेरी नहीं गलेगी दाल। ले ले मैं ब्रह्म फांस गेरूंगा, गल में बिछा कसूता जाल। क्या बात है। नंबर 4। अच्छा, बनवारी जी ने जैसे सांग लिखे 40। हाँ। आपके पास कितने हैं? हमारे पास तो जी 22, 24, 25 सांग पास हैं, क्योंकि हमारे याद नहीं है। मेरी याद से भी उन्होंने सांग पहले बनाए। मैं तीन भाई हैं। वो लिखा नहीं करते? नहीं लिखा। मतलब किसे लिखवा ले, वो खुद लिखवा भी नहीं करते, लिखा भी नहीं करते, अनपढ़ थे बिल्कुल। जो बनाया वो सारे अपने मन में याद रखा करते। हाँ भाई। भगवान ने इतना दिमाग, कुदरत ने इतना दिमाग दिया उनको। हाँ, वास्तव में 70 सांग याद करना कोई मामूली बात है भाई? 40 तो अपने खुद के जो और पंडित लक्ष्मी चंद थे, वो शास्त्रीय रखा करते। बिल्कुल। एक बात बना दी तो वा ही लिख दी। बिल्कुल। लेकिन ठेल साहब ने कभी भी अपनी बात कोई नहीं लिखवाई, बनाना और जबान याद रखना। कुदरत ने इतना दिमाग दिया उनको। बिल्कुल, बिल्कुल। अनपढ़ थे बिल्कुल। अच्छा, आपके पास में 22 सांग लिखित में हैं? हाँ, 22-23 सांग हैं जी। फिर कोई उनकी मान लो भाई छपाई? छपाई तो करवा लेंगे मास्टर जी हमारे लीलाराम हैं, ये भी कोशिश कर रहे हैं भाई, ये किताब बन जाए उनकी, लिखवा दें हम। एक आधे गायक गुयक लेण आवैं हैं भाई, कोई कविता के भाई बनवारी जी की गाई जा? हाँ, एक आधा फोन फान कर दे, लिखवा दो, आन के लिख लो। रजिस्टर तो हम अपना द्यां नहीं। बिल्कुल, बिल्कुल। हैं, आन के लिख लो। बिल्कुल सही। पाँच लिखो, 10 लिखो, 20 लिखो। सही बात। जो कहोगे हम वही लिखवा देंगे। बिल्कुल, बिल्कुल। अच्छा भाई, आप सब ने जिनने भी ये वीडियो देखी, भाई ये हैं महावीर जी बनवारी ठेल जियां के लड़के, और अपना एक बार नंबर दे दो, अगर जिसने भी भाई बनवारी जियों की कविता ही चाहिए, वो इनसे संपर्क कर सकता है। आप सब ने जिनने भी ये वीडियो देखी, देखो वही बात है कि भाई इन कवियों का प्रचार तभी होगा जब हम साथ देंगे, सुनने वाले भी और गायक लोग भी। अगर साथ नहीं देंगे तो फिर वैसे ही रह जाएंगे भाई, जैसे भाई कोई भी जाने नहीं गा भाई, वो उनका जो सीमित एरिया है बस वहीं तक रह जाएंगे, उनसे बाहर उनको फिर कोई नहीं जानेगा। हमारा ये सौभाग्य है कि हमारे पास हमारे कवियों की ऐसी ऐसी अनमोल धरोहर हैं, अनमोल बातें हैं जो कहीं पर भी नहीं मिलती हैं। अगर इनको संजो के रखना तो केवल एक यही माध्यम है कि भाई इनको ज़्यादा से ज़्यादा प्रचार करया जा। वो चाहे भाई बातें बातें सुना के हो या याद करके हो या गायक कलाकारां के माध्यम तै भाई वो पब्लिक बीच पेश करी जा। तो आप सबसे बस इसी सहयोग की आशा है कि भाई आप इनको ज़्यादा से ज़्यादा शेयर करना और गायक कलाकार ज़्यादा से ज़्यादा गावें। इतना समय देने के लिए धन्यवाद अंकल। धन्यवाद जी आपका, बहुत बहुत धन्यवाद।